संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर नया वाला ब्लॉग वीडियो में। आशा करता हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। तो संगवारी हो, आज हरे नवरात्र के दूसरा दिन, तो बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। नवरात्र चलत है संगवारी हो, नवरात्र के पावन पर्व चलत हावे, है ना। तो संगवारी हो, आज मोर लिए का खास होने वाला है, चलो देखथन। तो सबसे पहले पति देव के पास ले जात हूँ, है ना। तो आज का खास होने वाला है, तो संगवारी हो, देखो, नवरात्र के दूसरा दिन है और आज मोर पति देव ह कुछ शॉपिंग कराए बर ले जात हे। तो का शॉपिंग कराए ले जात हे, तो सरप्राइज रखे हे, है ना। आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहना, तभी आप मन ल पता चलही। और चलो, देरी ना करते हुए जल्दी चलथन कि का खरीदारी करवाने वाला है। चलो, एकर आज चूना लगने वाला है, ठीक है। अब एती पार्थ घलक जाही और हमन तीनों झन जाएंगे। तो चलो, आप मन कंटिन्यू बने रहो और पहुँचथन, फिर पता चलही आप मन ला। तो संगवारी हो, ये हरे कुरुद के यूनिक सॉल्यूशन इलेक्ट्रॉनिक दुकान। और इलेक्ट्रॉनिक भी नहीं बोल सकन संगवारी हो, पूरा मतलब कि यहाँ हर प्रकार के आप मन ला फर्नीचर वैरायटीज मिल सकथे, एसी, कूलर, फ्रिज, टीवी। और यहाँ पे देख सकथव वॉशिंग मशीन भी हावय, एकदम सुंदर सुंदर से, जो कि दिखावत हावे वहाँ के जो सेलर मन हे ओमन हार। और हमू मन हार देखते रहेन मोर पति देव जी के साथ में। और ओकर बाद फिर सोचत रहेन कि का खरीदन, एसी खरीदन कि वॉशिंग मशीन खरीदन कि अउ का का चीज, बहुत सारा दिखात रहिस हे यहाँ। तो देख सकथव यहाँ पे पूरा जो दुकान के, शॉप के जो मेन मैनेजर जी हे ओमन भी बैठे रहिस हावे, जो सेलर मन हे ओमन भी बैठे रहिस हावे, है ना। और फाइनेंस सुविधा भी यहाँ उपलब्ध हेवे। तो पता नहीं फाइनेंस, जीरो फाइनेंस भी है, इसे करके बोलथे संगवारी हो। तो यहाँ पे देख सकथव आप मन हा पूरा कंटिन्यू हमन हर प्रकार के सामान मन ला दिखात रहिस हावे कि कौन कौन से रेंज में है, का का प्राइस में है, का का ऑफर चलत हे तेन मन ला। तो ये वाला वॉशिंग मशीन ला तो एकदम देख के पसंद कर दिस। ओकर बाद एसी भी देख सकथव संगवारी हो, एकदम प्यारा प्यारा सुंदर सा। मैं कंफ्यूज हो गए रहे हूँ दुकान में आके, त मोर पति देव कहत रहे का खरीदबो बता, तो फिर पार्थ ला पूछत रहे हूँ, पार्थ का लेबो बता, ते हा तोर पसंद से लेबोन, ऐसे करके। ओकर बाद फिर शोरूम से आगे चंद्रकांत, और फिर वो भी हर बोलत रहा है का लेथो भाभी, एकदम बढ़िया एसी, कूलर, फ्रिज, बढ़िया बढ़िया एकदम सुंदर सुंदर से। और नवरात्र के सीजन भी चलत हावे, है ना, तो का लेन ऐसे करके। फिर देखो हमन पूरा शॉप में घूमत रहेन, देख सकथव यहाँ पे सोफा एकदम प्यारा प्यारा सुंदर सुंदर से। और का बोलथे संगवारी हो, यहाँ मैं वॉइस ओवर करत रहे हूँ। और आज मतलब कि एकदम फर्स्ट टाइम आए हूँ मैं हर, ये है कुरुद के यूनिक सॉल्यूशन के, का बोले आप, मतलब फर्नीचर दुकान हरे। और बहुत बड़े शॉप हरे संगवारी हो, दुकान भी नहीं बोल सकन, छोटे मोटे बहुत बड़े शॉप हरे, जहाँ देख सकथो एकदम सुंदर सुंदर प्यारा प्यारा से फ्रिज मन हे, अलमारी हे, सोफा हे, सोनी कंपनी अउ अन्य कई। दहेज में आएगा? हाँ, सही बात है, दहेज में ही आना चाहिए भैया, है ना? फालतू कौन अपना पैसा फंसाए? क्या क्या चाहिए दहेज में, इसमें इसी में बोल दिए रहो। मैं अपने ससुर को बिल दे दूंगा, क्या क्या चाहिए रहेगा। महंगा महंगा। तो वहाँ शॉप से हमन आ गए संगवारी हो। फाइनली का खरीदे हन ते देखो, सामान ह हमर घर आथे अउ घर आके ही अनबॉक्सिंग होही आप मन के सामने, और फिर आप मन ही गेस करना कि हमन ह का चीज खरीदे हन। और बहुत दिन से सोचत रहे संगवारी हो, खरीदबो खरीदबो, मैं नहीं सोचत रहे, मोर पति देव ह सोचते रहिसे कब खरीदबो कब खरीदबो, अउ फाइनली खरीदा गे। तो देखथन, चलो टनटनान नया का चीज आए हे, अब एकदम नवरात्र स्पेशल अउ खास हो गए, अउ ऑफर भी का का हे तेन ह पूरा सब चीज पता चलही संगवारी हो। आगे आप मन कंटिन्यू बने रहो अउ फुल एंजॉय हो। अउ चलो, वो जो ओरिजिनल वॉइस के साथ में बातचीत है, तहू ला भी सुन लो अउ एंजॉय करो। चलो शांति बोल, मोर तरफ से गिफ्ट। ये आवाजें नहीं निकला था अभी। यूट्यूब में आएगा। हाँ। लिंक मिल जाएगा। नहीं दिखना है का भाई? दिखना है, नहीं दिखना है का? यूट्यूब में वीडियो बना। हाँ, कौन बनाथे? यूनिक वाला? दिखा भाई, वो ले ले। इंस्टाग्राम में? अच्छा, इंस्टाग्राम। वॉशिंग मशीन के मिठाई कैसे लागिस? सस्ता वाला मिल गया, सस्ता एकदम। हाँ, बहुत मीठा रहिसे। हाँ, ठीक है, ठीक है। तो संगवारी हो, देखे हो ना, कल नवरात्र के दूसरा दिन रहिस हावे और हमर घर का मतलब कि लेवाइस, बहुत दिन के सोचत रहिस हे पतिदेव ह, लेवहूँ, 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 लेवहूँ करके, त मोर कारण ही अटकत रहिस हावे। और ये सुख ह आज हरे नवरात्र के तीसरा दिन हरे संगवारी हो। कल मोर पतिदेव लेट से आइस हे, काबर कि अभी ओकर शोरूम में काम धाम कुछ ज्यादा ही चलत हे। त देखो का खुशी से गिफ्ट देवा हे, बताओ। हैं? का खुशी में गिफ्ट लेवा हे? नवरात्रि। नवरात्रि भी संगवारी हो, बहुत दिन से बोलत रहिस, सोचत रहिस हे लेबो, लेबो इसे करके, अउ मिही ह मना करत रही हूँ, है ना, कि जबरदस्ती फालतू वाला पैसा खर्चा नहीं करन, लेकिन शायद तक लेवाना ही रहिस हे, त लेवा गे। अउ कइसे लागिस? फाइनली लेवाइस गे तो शौक पूरा हो गया। मोर शौक नहीं रहिस, तोर शौक रहिस। धोना तो तोही ले। हाँ, धोना इही ले संगवारी हो, काबर कि देखो हाथ रहिस त मैं अपन हाथ से धोत रहे हूँ, अब मशीन से इही ह धोही, तेकरे कारण ले बहुत कूदत रहिस हावे, काबर मैं ह गाँव जात हूँ ना, त एला बहुत दिक्कत होथे। अब ते धोबे, अब मोर बर कपड़ा भी नहीं बाचे रही। त ठीक है संगवारी हो, वीडियो चल एंड करते हैं। तो नवरात्र के बहुत बहुत बधाई संगवारी हो, ते अपन शोरूम के लिए कुछ बोल देना। हैं? एडवर्टाइजमेंट करने नहीं करो करते। तो संगवारी हो, चलाओ ये वीडियो ला ना एंड करथो, बहुत ज्यादा हो जाही। अउ कइसे लागिस हे हमर जो सामान लेहन हमन हा, तेन ला कमेंट में जरूर से बताओ, भर भर के कमेंट करू संगवारी हो। टाटा बाय बाय, जय जोहार।